प्रीति प्रवीणा प्रेम गप आउ तू कहना प्रेम गप आउ तू कहना प्रीति प्रवीणा प्रेम गप आउ तू कहना प्रेम गप आउ तू कहना प्रीति प्रवीणा प्रेम गप आउ तू कहना सेवा करी तुमे करी देल ऋणी तुमे परा से ही सेवा रजे करी सेवा करी तुमे करी देल ऋणी तुमे परा से ही सेवा रजे करी से जाले मते फसाना से जाले मते फसाना लक्ष्मी प्रवीणा प्रेम गप आउ तू कहना प्रेम गप आउ तू कहना लक्ष्मी प्रवीणा प्रेम गप आउ तू कहना अलंजरी देखो एटा ठीक होनी कौन ठीक होनी अले तुम मुझसे जत्न करी मो जीवन बंचेइछ बोली मु तुमको किछि कहूनी नहेले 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 तुमको एटारे वितारित कर देथांती सतरे अलंजरी मरण रे बंचाई तो जीवनटी मोरा जीवनटी मोरा सुखिला चेरा रे पानी ढाली देला रखाई नखी सेवा तुमे कल सुखिला चेरा रे पानी ढाली देला भूली गली मो जंत्रणा भूली गली मो जंत्रणा लक्ष्मी प्रवीणा प्रेम गप आउ तू कहना प्रेम गप आउ तू कहना लक्ष्मी प्रवीणा प्रेम गप आउ तू कहना सत्य तुम्हें पागल हो जाइछ हाँ मु तम प्रेम रे पागल हो जाइछि अले मु तो तुमको भल पाइनी तमे मते भला पाओनी हाँ और काहे कि मो पछरे पड़िछ कहला सतरे भला पाओनी सतरे मु तुमको भल पाइनी हेले ना मु तमको नहीं अनेक स्वप्न देखि सारिछि तमे मो मथरे सिंदूर आ मु हाथरे शंखा दे तमे तम राज्य को नहीं जीव बोली कौन कहला सिंदूर आउ शंखा हाँ देख अंजलि मु तुमको दे पारिबिनी दे पारिबनी हाँ सतरे ए
मते सिंदूर टोपे दे मते शंखादी पट दे मते सिंदूर टोपे दे मते शंखादी पट दे कहिए उनी रहिए उनी कहिए उनी रहिए उनी मते बहु करी नहीं जा रे मोर हाथ धरी नहीं जा मते बहु करी नहीं जा रे मोर हाथ धरी नहीं जा ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି ତମେ ସତରେ ବେଶୀ ଭାଉ ଖାଉଛ ଆରେ ମୁଁ ତ ତୁମକୁ ଭଲ ପାଇନି। ଭଲ ପାଉନି ହଁ ପାଉଛି ମୁଁ ଭଲ ପାଉଛି ତତେ ପାଉଛି ମୁଁ ଭଲ ପାଉଛି ତତେ ମାଗୁନାହିଁ ଘୋଡ଼ା ହାତୀ ମାଗୁନାହିଁ ଜନରାତି ମାଗୁନି ତତେ ରାଜଉଆସ ମାଗୁନି ତତେ ରାଜଉଆସ मते बहु करी नहीं जा रे मोर हाथ धरी नहीं जा मते बहु करी नहीं जा रे मोर हाथ धरी नहीं जा संगाते मु एते करिकी बुझेली हेले तो से मो कथा को जमारे भी बुझिलेनी सते किलो ए सांग हेलो हेलो परिवेशन हे जेतिबा दृश्य रे तथा हेलो तमे माने अच्छा बोली ए चुबराज लाजई जाउचंती सते किलो तमे माने गोटे काम करे ना हेलो तमे माने सेई नयक पिला को जाई मते अपेक्षा करा मु जेमिति हेले भी ए परदेशी बंधु को निचार करके जीवी बाबा ଯେମିତି କଲେ ବି ପଟେଇକି ଆସିବା ତ। ठीक अच्छे सांग मु जेमिति हेले भी ए परदेशी बंधु को पटेकी जीवी ତାହେଲେ ଯାଉଛୁ ଲୋ। ताले चावल मकरा
ଆରେ ତୁମ ସାଙ୍ଗମାନେ ଚାଲିଗଲେ ହେଲେ ତୁମେ ଯିବନି ନା ମୁଁ ଯିବିନି। କାହିଁକି? କାହିଁକି ନା ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଉଛି। ତୁମେ ଯିବନି? ହଁ ତୁମେ ଯଦି ଯିବନି ତାହେଲେ ମୁଁ ଚାଲିଯିବି। ଏ ତମେ କୁଆଡ଼େ ଚାଲିଯିବ? କୁଆଡ଼େ ଯିବି? ଆରେ ମୋ ରାଜ୍ୟକୁ ମୁଁ ଫେରିଯିବି। ତମେ ତମ ରାଜ୍ୟକୁ ଫେରିଯିବ? ହଁ ଆଉ ମୁଁ ଏକୁଟିଆ ଝିଅ କ'ଣ ଏଇ ଘୋର ଜଙ୍ଗଲରେ ଏକାଠି ରହିବି? ସେଇଟା ମୁଁ ଜାଣିନି। ଏ ଜାଣିନା? ହଁ ହେଲେ ଶୁଣ ନା, ମୁଁ ତମକୁ ସତରେ ଭଲ ପାଉଛି। ଦେଖନ୍ତଲି ମୁଁ ଶେଷ ଥର ପାଇଁ ତୁମକୁ କହି ସତରେ କ'ଣ ଏଇଟା ତମର ଶେଷ ନିଷ୍ପତ୍ତି? ହଁ ଏଇଟା ମୋର ଶେଷ ନିଷ୍ପତ୍ତି। ତାହେଲେ ଠିକ୍ ଅଛି, ତମେ ବି ମୋର ଶେଷ ନିଷ୍ପତ୍ତି ଶୁଣି ରଖ। ତମେ ଯଦି ମୋତେ ଭଲ ପାଇବନି ତାହେଲେ ମୁଁ କ'ଣ କରିବି ଜାଣିଛ? କ'ଣ କରିବ? ସେଇଟା ଦେଖିପାରୁଛ? ସେଇଟା? ଆରେ ସେଇଟା ହେଉଛି ପାହାଡ଼। ମୁଁ ବି ଜାଣିଛି ଯେ ସେଇଟା ପାହାଡ଼ ବୋଲି, ହେଲେ ସେଇ ପାହାଡ଼କୁ ଯାଇ ମୁଁ କ'ଣ କରିବି ଜାଣିଛ? କ'ଣ କରିବ? ସେଇ ପାହାଡ଼କୁ ଯାଇ ନା ମୁଁ ସିଧା ଡେଇଁ ପଡ଼ିବି। ତୁମେ? ମତେ ତ ଟିକେ ମଧ୍ୟ ବିଶ୍ୱାସ ହଉନି। ଟିକେ ହେଲେ ବି ହଉନି? ତାହେଲେ ମୁଁ ମରିଲେ ହିଁ ତମେ ବିଶ୍ୱାସ କରିବ ନା? ହଁ ତାହେଲେ ମୁଁ ଯାଉଛି, ଯାଅ। ସତରେ ଯାଉଛି। ଆରେ ଯାଅ। ଆରେ ଯାଉଛି ବାବା। ଆରେ ଯାଉନ? ଯାଉଛି ଆରେ ଯାଅ ଯାଉଛି। ଯାଅ ମ।